आहा, ये हरे रंजीत, अउ ये बचपन से ही एक झन से बिकट मया करथे, लेकिन आज तक बोले के हिम्मत नहीं होइस। अउ ये हे हमर हीरोइन, बचपन में बिकट मासूम, प्यारी, भोली भाली रिहिस, अउ अब कइसे हे, वीडियो में खुदे देखो। कइसे उदास बइठे हस प्रशांत? अबे उदास नहीं बइठे, एकर सकलेच वइसने हे। का मजाक करथस यार? अउ कइसे तोर बाजार बुलाए रहेंव, बाजार नहीं आए रेहेस तेहा? अरे का करंव रे, आजकल ना बिक्कट भुला गे हंव, बिक्कट भुला जाथंव यार। ते दूध पिए कर तेहा। ओकर से का होही? अबे दूध पीबे ना त दिमाग तेज होथे। अबे कोनो गायच के दूध पिए ले कोनो दिमाग तेज होतिस त हमर घर के बछरू ह इंजीनियर नहीं बन जातिस? अच्छा एक बात बता यार, अगर यहा कन बादाम ला खाबो त का होही? हैं? का होही भाई, सिरा जही। अउ का? तुमन ला का के सूझे हे यार, ए साल दिवाली में मने नहीं लगत हे। सही केहेस यार, ए साले कोरोना नी सब ला बिगाड़ दिस, ना ढंग के फटाका फोड़ सकत हन, ना अउ कहीं। सही कहाथस यार। तुमन ला देवारी के फटाका के सूझे यार, यहाँ साले मोर दिल के छर्री दर्री हो गे हे। अरे का हो गे भाई? ते जानत हस यार, पूजा ला मैं कब ले मया करत हूँ, बचपन से मैं प्यार करत हूँ, लेकिन आज तक बोले के हिम्मत नहीं होइस भाई। अउ अब जाके ओकर बिहाव के तैयारी करत ओकर बाबू मन, ओकर बर रिश्ता आवत हे। अब मैं का करों, कइसे करों, कुछ समझ नहीं आत भाई। वो झगरहिन टूरी बर रिश्ता आथे? अबे इज्जत से बोल, तोर भौजी हे, समझ गेस? अब मैं का करंव, कइसे करंव, मुझे समझ नहीं आता यार, कुछ बताओ यार। भाई देख, मोर जगह ना एक ठी आइडिया हे यार, पक्का 100% काम करही। ए, रहन दे रे भाई, तोर आइडिया ना बहुत खतरनाक रहिथे, रहन दे। अरे भाई, ये दरी के एक नंबर हे, सुन तो। देख, हम दोनों कन जाबो का गुंडा बन के, ओकर बाद ए भाई आही हीरो बन के, हमन ला मारही, तहन ओ झगरहिन टूरी हा, मतलब भौजी हे ना, तोर से इम्प्रेस हो जही, तहन हो गे, टन टन। आइडिया तो एक नंबर हे, काम तो करही लगत हे। चल फिर आजमाथन एला, काबर कि रिस्क हे तभे तो इश्क हे। त? हाँ। देख, वही दात हे। ते नी, 5 मिनट बाद आबे, हमन तब तक वो डरवा के रखत हन। ठीक हे? ठीक हे। हाँ। हाँ। 5 मिनट बाद। कहाँ जाथस भौजी? साले, हमन रिश्ता मांगे थोड़ी आए हन। अब मोला देख। कहाँ जाथस अकेल्ला अकेल्ला? हमू मन ला ले जा, हो जाबोन तिकेल्ला। तोर अदा हे भारी जिलेवा, ते बन मोर बिलई, मैं बनहूँ तोर बन बिलवा। अबे कहाँ लथा साले इतना अच्छा अच्छा ते हे? ए टूरी मन ला देख के अंदर से निकलथे ना। ओ हेलो, तुमन एकर आए काबर हो? ते नी जानस का? रोगहा हो, तुमन मोला छेड़े बर हो? 5 मिनट हो गे, अब जाए जाए। किसी पे लड़के का भाई? ए, रुक। मेरे तो एल लग गए, मेरे तो एल लग गए। तहूँ आ हस ना इकर मन से? हाँ? माँ कसम मैं तिमन ला जानबेच नहीं करंव। बुद्धू बनाथस मोला? नहीं बनात हो, बुद्धू बनाथस? नहीं जानों, कसम से नहीं जानों। बुद्धू बनाबे मोला। बुद्धू बनाबे, बुद्धू बनाबे, बुद्धू बनाबे, हैं? बुद्धू बनाबे मोला, हैं? बुद्धू बनाबे, बुद्धू बनाबे मोला, बनाबे, हैं? हंसिया कस धार हों मैं ह, कोनो धरथे ना तो खुद ही कटा जथे। ए दाई, ए टूरी झन समझबे काकरो ल कम, चुचुटिया दनाका नो हे, ए हरे एटम बम। हव भाई। वैसे एक बात बता, ये आइडिया काकर रहिस बे? मोर भाई। एती आ तो। हाँ। साले, मैं तो पहिली ले बोले रहे हूँ कि तोर आइडिया खतरनाक रहिथे। अब धर डरे बेटा कांदा ला। हैं? अब तहीं कहत रहे नी कि देवारी नहीं मना सकन, देवारी में फटाका नहीं फोड़ सकन कहिके, फोड़ दिस बेटा तोरे फटाका ला। बेटा, इही हरे असली देवारी के बम, समझ गेस? ओ भाई। नहीं हे काहीं गम, फोड़ दिस आइटम बम। इही हरे रे देवारी के बम। मोला झोलटू राम बना दे हे वो, मोला झोलटू राम बना दे हे वो। राम राम संगवारी हो, जय जोहार। संगवारी हो, सबसे पहिली तो आप मन ला दीपावली के हमर जय जोहार टीम डहान ले गाड़ा गाड़ा बधाई हो। सब्बो झन बढ़िया एकदम धमाकेदार दिवाली मनाहू। हमन आशा करथन कि आप मन तो वैसे भी मनाथच, अउ साथे साथ हमर ये वीडियो अच्छा लगिस तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दू। अउ इसने धमाकेदार हमन आप मन तीरन लाते रहबो नवा नवा वीडियो। हमर साथ बने रहो अउ जुड़े रहो। राम राम, जय जोहार।